जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, अभी बजत हे 10 अउ सुबह से मोर काम बुता में मैं लगे रहेंव, सोचेंव कि ब्लॉग ही शुरू कर देत हूँ ऐसे कहिके। त सबसे पहले तो मैं कपड़ा धोहूँ, फिर कपड़ा सुखाहूँ संगवारी हो, ओकर बाद चाय नाश्ता अउ संगे म खाना, काबर कि काव्य के पापा ड्यूटी चल देथे 10 बजे, त अभी वो जस्ट ड्यूटी गिस हवे। तब ओकर बाद तो खाना जरूरी रहिथे, है ना। तब सब खाना वाना खा के सब ड्यूटी चल दिस। अउ ओकर बाद महूँ हा नाश्ता कर डरे हूँ अउ कपड़ा उपड़ा सुखा हूँ। त अच्छा ता हूँ, त मैं कहेंव कि चलो फिर ब्लॉग शुरू करथन। ये देखो, देखियो ना, सब कोती कपड़ा ही कपड़ा हवे। त चलो, आज के दिन का का होही, आप मन से शेयर करहूँ मैं हा। अभी लइका मन कोई नहीं नहा हे, महूँ नहीं नहा हूँ, अउ अभी मन बर्तन वर्तन धो डरे हूँ संगवारी हो, काबर कि मैं तुरंत तुरंत ही कर लेथौं, जैसे खाथे वैसे धो देथौं, त जल्दी हो जाथे। अउ आप मन ल पता है, ओकर संगे संग मोला यूट्यूब के भी काम रहिथे। देखो एला, कप में लगे हे, सुंदर दिखत हे ना। त चलो फिर चलथन नीचे, झाड़ू पोछा बचे हे, झाड़ू पोछा करहूँ मैं हा। मैं कहूँ कि आप मन से थोड़ा सा बात कर लेता हूँ और नज़ारा ला भी थोड़ा सा दिखा देता हूँ। अब एला देखो संगवारी हो, एकर क्लोजअप ला कइसे बढ़िया देखत हवे, अउ मोबाइल ला देख के पता नहीं एकदम पोज मारत हे। त बहुत सुंदर हे, अउ देख सकथो दोनों कोई घर में रहिथे, अउ बाकी सब हमर गाय गरू मन तो जाथे चारा चरे बर। त कपड़ा ला पलटा दे हों संगवारी हो, अब नीचे आ गे हों, अब मेहा लगा लूँ झाड़ू वाड़ू। अभी आप मन ला दिखात हों घर के हालत कइसे हे। लइका मन सुबह से अतेक सामान ला फेंक देथे ना कि पूछो मत, उठात ला आधा घंटा लगही, अइसे रहिथे, बहुत समय लग जाथे झाड़ू पोछा करत ला। त एकरा देख सकथव आप मन ह, सब कोई ड्यूटी चल दे हे, त घर खाली खाली लगथे हमर। अउ ए देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से साफ सुथरा में ह कर दहूँ। सबसे पहले झाड़ू लगाहूँ, ओकर बाद में ह पोछा लगाहूँ। त देखो कइसे फैले हे कपड़ा धोए के भी मोर माड़े हे, मोर रूम ला देख सकथव आप मन ह कइसे फैले हे तेला। अउ लाइट अभी बंद हवे, तेकर सेती। त चलो झाड़ू लगाथव, फिर मिलथव आप मन से। त संगी हो, मैं ह झाड़ू लगा डरे हव अउ लाइट गो रिहिस कि पोछा नहीं लगाहूँ, काबर के टाइल्स में जब पोछा लगाबे ना त लइका मन फिसल के गिर जाथे, पंखा रहिथे तभे सुखाथे। तब ये देखो लाइट आगे, पंखा चलत हे, त अब मैं लगाहूँ पोछा। अउ चलो फिर ओकर बाद मैं नहा के आप मन से मिलथव सीधा। त झाड़ू लगा डरे हव संगवारी हो, अब मैं लगा दहूँ पोछा। अउ एकरा देख सकथव, कुछ कुछ सामान ह टेबल में लइका मन ह फेंक देथे एती तेती, अउ तेला मैं ह रोज के सकेलथव संगवारी हो, रोज के मतलब सुबह भी सकेलहूँ, शाम कन भी सकेलहूँ, फिर भी अइसने अव्यवस्थित हो ही जथे। ठीक ठाक रहिथे ना, सब चीज़ व्यवस्थित रहिथे त मोला अच्छा लगथे, नहीं ते फिर दिमाग ह मोर अच्छा नहीं लगे। अउ ए देखो सब चीज ला मैं ह रख देथव सही ढंग से। अउ लइका मन ला सिखाथव मैं हा, फिर भी से कभी-कभी लइका मन होथे ना, मन करथे खेले के, त उल्टा-पुल्टा रख देथे। वैसे पढ़े लिखे के बाद कापी पुस्तक ला बैग में डाल के रखो, ये सब चीज़ मैं सिखात रहिथव लइका मन ला। त ये देखो संगवारी हो, ये मन भी नहीं नहाए हे अभी, अउ मैं जैसे मोर काम वाम होही ना, तहन फिर नहाबो हमन हा। त देखो काव्या मन ला कतेक मस्ती करत हे तेला। अउ बस एमन ला दिन भर चॉकलेट खाना हे। अउ आज राखी ले हव संगवारी हो, गाँव म आए रिहिस इही कर बेचइया, त मैं केहेंव वीडियो करहूँ कहिके, पर करिच नहीं पाएंव। अउ राखी ले हव त काव्या ह खुदेच राखी ल पहिन डरे, अपनो बर ले हे, अपन भाई बर ले हे, अपन मऊ बहिनी बर ले हे। त लइका मन ह जानथव ना, कोई भी चीज ला देखथे त खुश रहिथे अउ खुदे पहिन डरथे। त एला भी निकाल दे मम्मी, अइसे कहिके कहाथे। अउ थोड़ा से मोला लगत रिहिस कि काव्या ला बुखार हे, अइसे कहिके। तब हल्का से रिहिस संगवारी हो बुखार, त मैं केहेंव कि चल अंगोज देथंव तोला, अइसे कहिके। अउ एकर, एमन ला दिन भर चॉकलेट, आप मन के लइका मन दिन भर खाथे कि नहीं खाए, बताहू जरूर। एमन तो दिन भर चॉकलेट चाहिए एमन ला। अब एकरा मैं हा पोछा लगा देथंव संगवारी हो बढ़िया से। अउ पोछा लगथे ना घर ह, तभेच अच्छा लगथे। रोज के अइसे नहीं है कि कहूँ दिन आड़ पड़ जाथे, मैं रोज के लगाथंव। अउ शाम कन भी हो सके त शाम कन भी समय अगर हो जाथे मोर करा, अउ ज़्यादा मोला गंदा लगथे त लगा देथंव। अब एकरा देखो संगवारी हो, बैठ के पोछा लगाना अतना बड़ घर ला पॉसिबल नहीं है, त मैं ऐसे ही लगात हूँ। त चलो, मैं नहाए खोरे के बाद आप मन से मिलता हूँ सीधा। पोछा ओछा करे के बाद में नहा खोर के मैं आ गे हूँ, अउ आप मन ला दिखत होही, मैं हो गे हूँ तैयार, काबर कि मोला रेसिपी भी करना है अपन वाले चैनल पर, तेकर सेती। त चलो संगवारी हो, नीचे जाके मैं ह रेसिपी के अपन तैयारी करहूँ। अउ ये देखो आप मन ह नजारा ला, कपड़ा मन सुखाए नहीं रिहिस ना, त सोचो पलट देथंव जाके, अउ आप मन ला बता भी देथंव अइसे कहिके। त चलो चलथन अब नीचे, अउ करथंव मैं ह रेसिपी के तैयारी, फिर आप मन से मिलथंव। अउ आज आय हमर गाँव के बाजार, त हो सके त मैं बाजार भी जाहूँ, त आप मन ला भी लेके चलहूँ ना। त चलो चलथन नीचे अब। त अब बज गे संगवारी हो सांझ कन के, लगभग 5 बजे के आसपास आ गे हे। अउ हमन जाथन बाजार, मोर गांव के बाजार आप मन ल पता हे, आप मन तो सीजी व्लॉगर ममता में बहुत सारा बाजार वीडियो देखे हो, पर सीजी बहू ममता में पहली व्लॉग देखो आप मन ह बाजार के। त चलो संगवारी हो, हमर घर से लगे हुए बहुत ही नज़दीक हे हमर गांव के बाजार। अउ मैं ह बाजार काबर जात हूँ, आप मन के रिक्वेस्टेड वीडियो ला पूरा करे बर। जी हाँ संगवारी हो, रेसिपी के आप मन के रिक्वेस्ट आए हे साग भाजी के, त वही सब चीज़ मिल जाए के जात हूँ। त देखो बाजार हमन बस पहुँचने वाले हन। वैसे काव्य के पापा ह साग सब्जी थोड़ा बहुत लेके आ गे हे, अउ मैं सोचे हूँ कि मैं जब जाहूँ त थोड़ा बहुत ला लूहूँ। तब देखो संगवारी हो, बाजार बस पहुँचने वाला हन। बढ़िया से बुधवारी बाजार हे संगवारी हो, त मेन बाजार होथे ए दिन, त थोड़ा बहुत भीड़ रहिथे। अउ आज बाजार हे ना, त एकर बाद राखी आने वाला हे, ओकर पहली कोई बाजार नहीं होए, त तेकर सेती भीड़ भी हे, राखी वाखी आहे त। त देखो संगवारी हो, हमर गांव के बाजार कतेक बढ़िया लगथे, अउ गांव के माहौल ही बहुत अच्छा लगथे, मोला तो अच्छा लगथे। अउ एक झन भाई कहे रिहिस हवे कि दीदी अच्छा से दिखाबे तोर गांव के पूरा बाजार ला कहिके, त मोर बहुत सारा वीडियो में मैं गांव के बाजार ला दिखाहूँ भाई। अब एकरा हमन ला देख, काव्या के पापा अभी आ गे हे, अउ काव्या के पापा ह लइका मन ला चाट गुपचुप खवावत हवय। ते देखो संगवारी हो, सब कोई ला बढ़िया से चाट गुपचुप एमन ला खा लेथे, अउ ओकर बाद हमन चलथन साग भाजी ले बर। अउ एकरा मैं अस्तरफाल भी ले हव, ए देखो बरबट्टी भाजी, अउ एकरा भिंडी, मतलब आज साग भाजी ना थोड़ा ठीक रहिस हे, जैसे आय ज़्यादा होथे ना कोई भी चीज़ के, त ओकर जे कीमत ह घट जथे, ऐसे ही होथे। जब कम आथे ना, तब ओकर कीमत ज़्यादा रहिथे। तभी सब बाड़ी के आवत हवे एकदम ताज़ा ताज़ा, त 10-10 रुपया भाग में ये सब चीज़ ह रखाए रहिस हवे। ये देख सकथो आप मन ह, कतका कतका 10-10 रुपया में रखा हे तेला। अउ बरबट्टी अभी 20 के रहिस हे। अउ एकरा मैं ले हव तोरई, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध तोरई। त तोरई के रेसिपी आप मन ला मिलही सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, यहू चैनल ला सपोर्ट करू संगवारी हो आप मन ह, काबर कि आप मन के सपोर्ट के बिना मैं कुछ भी नहीं हव। आप मन सपोर्ट करू तभी मैं ह आगे बढ़ सकथव। एमे मोर व्लॉग के वीडियो आही संगवारी हो, त एला जरूर से आप मन ह सब्सक्राइब कर लूहू, आगे बढ़े में मदद करहू। त एकरा देख सकथो संगवारी हो, ये सब्जी वाले भैया कहात रहिस कि ये सब चीज़ के ले ना गुड़िया, अइसे कहिके, अउ मोना ह वीडियो करत रहिस त ये बहुत ज़्यादा अच्छा लगथे ये सब चीज़ ला देख के। अउ मोला थोड़ा से अजीब से लगथे बहू होके, देख कइसे मतलब पब्लिकली वीडियो बनात हे, वैसे नहीं, गलत तो नहीं करत हों। तब मोर पतिदेव के कहना ये रहिथे कि गलत नहीं करत हस, तेहा जो काम हरे तोर वो करत हस ना, त कोई दिक्कत नहीं है, वीडियो कर सकत हस तेहा कहिके, पर थोड़ा सा मोला अजीब से लगथे, त मैं ह मोना ला लेके जात हव, अउ ओह बेचारी ह वीडियो अच्छा से कर देथे। त एकरा देख सकथव, बढ़िया से 10-10 रुपया भाग में करेला, भांटा, ये सब चीज़ रखाए रहिस हे। त मैं ह फूल गोभी, शिमला मिर्च, ये सब चीज़ ले हव संगवारी हो, अउ एकरा मैं ले हव पापड़ी वापड़ी। त ये देखो, किसे बढ़िया लगथे वाले पापड़ी ह। आप मन ह खाथो कि नहीं इसे बाजार के पापड़ी, बताहू जरूर, मोला तो अच्छा लगथे भाई। अउ एकरा मैं पापड़ी ले लूहूँ, ओकर बाद चलथव मैं ह चप्पल दुकान म। चप्पल तो अतना हे संगवारी हो, मोर लोग लइका कर के रखे के जगह नहीं है, तभो ले एमन ला चप्पल जरूर से चाहिए। अउ कुछ कुछ चप्पल एकर मन के छोटे भी हो गए हे, त ओमन ला कोई कोई ल दे देना है संगवारी हो, एकर मन बर मैं ले देथव नवा चप्पल। त एकरा ना सिर्फ मोला एक जोड़ी ही चप्पल सही नाप के मिलिस हे। मैं थोड़ा बड़े ही ले हव काव्या बर, अउ बाबू बर नहीं मिलिस, त बाबू एकदम गुस्सा आ गे हे अउ रोना चालू कर दे, काबर कि मोला सिर्फ चप्पल चाहिए रहिस हे अउ सैंडल वैंडल तो घर में हवेच लइका मन के। त चलो संगवारी हो, अब चलथन घर, ओकर बाद में आप मन से मिलथव। संगवारी हो, हमन आगे हन बाजार ला, अउ बाजार ला आए के बाद छत आहूँ मैं हा कपड़ा ला मोड़े बर। चॉकलेट खात हूँ कि आवाज शायद अलग आत होही, त कपड़ा ला रख दे हूँ मैं हा मोड़ के। अब चलथन नीचे, साग भाजी ला निकालबो। अब ए करा देखव संगवारी हो, आप मन ह एकता के ताकत। एकता मतलब काकरो नाम नहीं है, मैं कहत हूँ भाई बहिनी मन के एकता। ए बगल वाले लइका हरे जो अपन छत में चढ़े, अउ ये थोड़ा सा शैतान टाइप के संगवारी हो, जो श्रेयांश ला ना बहुत ज़्यादा चिढ़ात रहिथे। श्रेयांश तोर मुंज बना देंव, पुंज बना देंव, ऐसे कहिके बहुत ज़्यादा ओला चिढ़ात रहिथे। त श्रेयांश ला गुस्सा आ जाथे, अउ जब बाबू ला गुस्सा आ जाथे, तब वो ह देखो बांस ला धर के लड़े बर भिड़े हे, कहत हे कि बंदूक चला दूँ, गोली चला दे, ऐसे कहिके। अउ ओकर संगे संग म ओकर बहिनी ह घलोक लग गे हे, मोर भाई ल कहत हस ऐसे कहिके। त देखो संगवारी हो, बढ़िया से तीनों भाई बहिनी ह एला पीटे बर धरे हे। अउ ए ननचुनिया ल देखो, मोर भांची ला, ए ह खपरैन ला धरत हवे, मारहूँ मोर भाई ल कहत हस कहिके। अतेक हंसी घलोक आथे ना मोला कि पूछो मत एकर मन के सोच सोच के। त चलो अब चलथन नीचे अउ साग भाजी ला अलग करे में लग जथन। त संगवारी हो, एकरा देखो कतेक अकन करेला लाले हन, अउ लाले हन भिंडी, अउ तोरई, बरबट्टी, इही सब चीज़। भांटा, भांटा तो काव्या के पापा खाए नहीं, त हमर घर कम ही भांटा खाथे, त कम ही लेके आहूँ मैं ह। मोला पसंद हे। अउ फूलगोभी लाहूँ, टमाटर, ये सब चीज़ ला मैं लेके आहूँ रेसिपी बर आप मन के। काव्या ला बहुत पसंद हे फूलगोभी, त कथे, "मम्मी फूलगोभी ले ले।" वैसे भी फूलगोभी 80 रुपया किलो चलत हे। आप मन के डहर कतेक चलत हे, बताहू जरूर। त ए देखो संगवारी हो, मोर बेटी ह मदद करथे पूरा, अउ मैं साग भाजी ला बढ़िया से धो धा के फिर फ्रिज म मैं ह डाल दूहूँ। एकर बाद संगवारी हो, मैं लग गे रहूँ खाना पीना बनाए में। काव्या एती साग भाजी ल अलग करत रहिसे, ते मैं खाना पीना के तैयारी करत रहूँ। अउ आप मन ला रेसिपी दिखाना हे कि, मतलब वो साग भाजी ल दिखाना हे कहिके मैं ह काव्या ला, काव्या वैसे कर ही देथे संगवारी हो, बिना बोले ही, ओला बहुत पसंद हे साग भाजी अलग करना। त यही हमन ह सब चीज़ ला रख देथन। त चलो, ये टोकरी में डालत हे, फिर काव्या ह धो दिही, ओकर बाद फिर रख देबो। त चलो संगवारी हो, एकर बाद आगे के वीडियो तो नई कर पाएंव मैं हा, काबर कि वीडियो वैसे भी लंबा हो गे रहिसे। त कइसे लगिस आप मन ला मोर आज के वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू संगवारी हो। उम्मीद हे पसंद आइस होही। लाइक कर दू, शेयर कर दू ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा हे चैनल सब्सक्राइब करके।